सूर्य, गोर शिकवाडीरो मुखिया काशीनाथजी नायक, इंदूर फोटोर पूजन करंताणी, हार अर्पण करंताणी, भोग लगांताणी आजेर कार्यान सुरुवात करणू। जे काही रोग लागमेलो य, तो उ रोग कटाय सारू आपण भायान भोग लगावचा। विनती अरदास बोले सारू दीपिका भूमिका राठोड, पेंटर भूमिका राठोड, बाप भी पेंटर, छोरी भी पेंटर, बाप से बेटी सवाई, ये यात्रा में विनती अरदास बोलेवाळा। हा। सद्गुरु सेवालाल महाराजेर प्रतिमार पूजन, तांडेर नायक कारभारी इंदूर हसाबीती चालू छ। जय नायक काशीनाथ। गोरून केसुला नाई मोरायो, गोरून गोरवट राज लायो। ई ब्रीद लेनताणी, तांडो तांड लदणी लादनताणी एक स्वाभिमान सिकायो। ओ सद्गुरु सेवालाल महाराज, येंदूर प्रतिमार पूजन अतराम डायसाणे हसाबी नसाबी येंदूर हातेती करे मारो छ। आजे पिंपळगाम तांडेमाई वाशिम जिल्हार तांडे तांडेती गोर गावण्या जेन आपण भजन करी काचा, ओ अतरामे आमेले छ। भजन ही गोरमाटीर सेती मोठो प्रभावी एक माध्यम छ, जनसंवादेर एक माध्यम छ। आणि ई प्रथा बाकीर समाजेमाई कमी वेती जारी छ, परंतु गोरमाटी गोर समाजेमाई ई जे प्रथा छ, समाज प्रबोधन महानायक जे सेवालाल महाराजेर गोरूर गोरवट राजेरो सपनो काही काळेपुरता सत्यमय लायो। ऊ हरित क्रांतीरो प्रणेता महानायक वसंतरावजी नायक, येंदूर प्रतिमार पूजन तांडेर नायक कारभारी कररे छ। सोबतच तमने हमने जे स्वाभिमान सिकायो, जे वहिवाट सिकायो, जे भुलाडी पडगी ती जे वाट हारद करायो, ऊ गोरमाटीर लोई चेतायवाळो, गोर शिकवाडीर मुखिया नायक काशीनाथ, येंदूर बी प्रतिमार पूजन नायक कारभारी हसाबी नसाबी डायसाळे आणि गोर शिकवाडीर हसाबी इंजिनियर आरसी चव्हाण भिया आणि गोर गावण्या दळेर माटे यशवंत पवार सर आणि उंदाळो वरसाळो जे पूर्ण वेळ गोरमाटी समाजेर मान सन्मान हक्क इज्जत बराबरी मळाय सारू जे देमेलो छ ऊ फुल टाइमर, जे सेवा भाया कुवार रेताणी काम कीधो, ऊच काम करेवाळो फुल टाइमर गोर शिकवाडीरो राजू चव्हाण बी अतराम आमेलो छ। भोग लगाडरे। बकम से लोक केतु दकावच, बामण जानवा घालेर सोडो कोनी, सीख दाड मुची काढेर सोडो कोनी, पगडी। आयवाळे काळेमे हाम गोरमाटी करन जीवते रेवाळ छा, न आयवाळे काळेमे गोरमाटी लगाव। पिंपळगाम तांडेर पोलीस पाटील, आपण अतरामे स्टेजे पाळू भायान भोग लगाय सारू। एक सामाजिक कार्यक्रम छ आणि एक कार्यान तमार उपस्थिती आवश्यक छ। तांडेर सरपंच, पोलीस पटल्या, तंटा मुक्ती अध्यक्ष येंदून हात जोडून विनंती छ की आपण मार आवाज तमार तणू आरोय, तो सेवा भायान भोग लगाय सारू अतरा माई आणू, याडी मर्यामान भोग लगाय सारू स्टेजे प आणू। ल। जय जय याडी मर्यामा, हरे झाडेरी लाकिया छोडेरी, अवकाळ कोट सावकाळ कोट, याडी चारी पोर तार छ, धरतीर तू मालकण छी। पगे पगे माडक जावाचा, वळी वाटेन सुदो करेस, डुंगळ कोरा तार छ, आंगळे माईर खाडू तार छ, कानी कानी बढती करेस, ढेरो फकडी तार छ, घरे माईर गुणी तार छ, सेरेम सवा सेर करेस, लोई पाणी तार छ, वेल वाडी तार छ, सेरी वेल मांडवान पुचायस, वाडी वस्तीन साई वेस, जीव जळगाणीन साई वेस, भुली चुकीन करबाण करेस, आयो वगम घणम घर करेस, झकट झोला हजार कोस टाळेस, चित्ते काम फते करेस, जत संभ्रावत आढळायस, तारे नामेरो किदे जको कडाव, तारे मंजरेन पुचालेस, जीत सवाई रकाडेस, याडी साहेबानी जीत सवाई रकाडेस। कुळी तराया, लदणी धुलाया, जग कारण जग कारण करेवाळा, कोरे गोरे तू सेवा भाया। शेर ऊपर हरगडी छाया, सेन लाडे प्रेमेती समाळ्यावा, शेर साळणे माय आवाळो आसरो तू, लडपडतो करनाको पसारो, स्वतः स्वतः ओळख करावा, गुरुम जुलमो पुर्या तारा याडी धर्मी भीमा नायकेर छोरा। स्वाभिमानेर सीख देवाळा, आंगे पाचेर वशार करायवाळा, अगल बगल ध्यान देवाळा, वेळा वक्ते पर वाट वतायवाळा, गोर वहिवाट हरद करायवाळा, करणे अनुभवे पर भरोसो जतायवाळा, कोई केती कमी छेनी, जताय जाणे झाणेर सीख वताय, गोरुन गोर करायो, केसुला नाही गोरुन गोर मोरायो, मुओ मलक सर्जित करायो, हरो भरो बिडो उठायो, रूडी रूडी आजो सेवा भाया, रूडी रूडी आजो सेवा भाया। सेवालाल महाराज की, रामराव महाराज की, वसंतराव नायक की, काशीनाथ नायक की, लकीशा बंजारा की।